कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनम् ओं श्रीमहागणाधिपतये नमः। ओं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रियवत्। ओं श्रीमहासरस्वत्यै नमः। ओं श्रीगुरुभ्यो नमः। ओं गणानां त्वा गणानां त्वा गणपतिं त्वा गणानां त्वा गणपतिं त्वा गणपतिगुं हवामहे गणपतिं त्वा गणपतिगुं हवामहे गणपतिगुं हवामहे गणपतिगुं हवामहे कविं कविगुं हवामहे गणपतिगुं हवामहे कविं गणपतिमिति गणपतिं हवामहे कविं कविगुं हवामहे कविं कवीनां कविगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् कवीनामुपमश्रवस्तमम् उपमश्रवस्त्रममित्युपमश्रवः तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ज्येष्ठराजं ब्रह्मणां ज्येष्ठराजं ब्रह्मणः ज्येष्ठराजमिति ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदे पते ब्रह्मणस्पदे पते ब्रह्मणस्पद आपदे ब्रह्मणस्पद पद आपदे पद आनो न आपदे पद आनः आनो न आन शृण्वन् आन शृण्वन् न शृण्वन्नो न शृण्वन्नोतिभिः शृण्वन्नोतिभिः सीदसि दोतिभिः शृण्वन्नोतिभिः सीद ऊतिभिः सीदसि दोतिभिः सीदसादनगुंसि दोतिभिः सीदसादनम् ऊतिभिरित्यूतिभिः